संगवारी हो, ये हरे आप मन के प्रश्न क्रमांक 2। ये का बोलत हे, निम्नलिखित संख्याओं को परिमेय संख्या के रूप में लिखिए। ठीक है, ये हमन ला संख्या दे हवय, है ना, एला हमन ला परिमेय संख्या के रूप में लिखना है। ठीक है, तो परिमेय संख्या का होथे, Q से दर्शाथन, अंग्रेजी में रेशनल नंबर बोलथन, है ना। त का होथे, जो अंश होथे वो धनात्मक या ऋणात्मक कुछ भी हो सकत हे, हर भी धनात्मक या ऋणात्मक कुछ भी हो सकत हे, लेकिन जो हर हवय वो कभी भी शून्य नहीं हो सके। ठीक, तो एमा हमन ला अंश दे हे ऋण 38। ठीक है, तो आप मन का करो, एमा हर नहीं है तो एमा 1 लिख दो। ठीक है, तो ये बन गए ऋण P बटे धन Q। ठीक है, ये प्रकार से ये एक परिमेय संख्या बनिच। ठीक, देखो, एमा के ऋण ला ले लेन, एमा के धन ला ले लेन। ठीक है, एला देखो, हमन ला 17 दे हवय। ठीक है, है ना, ए हर नहीं है, तो एकर नीचे में भी 1 लिख दो, तो ये ह धन P बटे धन Q। ठीक, ये प्रकार से परिमेय संख्या ह बनिच। ठीक, एला देखो, 0। ठीक, तो 0 दे हवय, तो एकर नीचे म आप मन 1 लिख दो। ठीक है, तो काबर हर ह 1 हो सकत हे, अंश ह भले 0 हो जही, लेकिन हर ह 1 होही। ठीक है, हर ह कभी भी 0 नहीं हो सके। तो एला लिख दो आप मन P बटे Q type के, यह परिमेय संख्या हरे। ठीक, एमा देखो, ए कतका दे हे, ऋण 100 दे हवय। ठीक है, अउ हर नहीं है एकर, तो हर म 1 लिख दो। ठीक है, तो ये ह ऋण P अउ धन Q। ठीक, ये प्रकार से ह परिमेय संख्या बनिच। ठीक, अउ का दे हे, 79 दे हे। ठीक है, तो यह का हरे अभी, धन P। अब का चाहिए, हर, तो हर म लिख दो 1, का बन गया है, धन Q। ठीक, तो यह एक प्रकार से परिमेय संख्या बनिस। ठीक, तो संगवारी हो, ये जो एती बर सब लिखा है, ये हा ये प्रकार से परिमेय संख्या के रूप में एला बना सकत हन। एमा हर ह नहीं है, एमन केवल अंश हरे, तो सबके हर म 1 लिख दहा, तो का होही, ये ह परिमेय संख्या के रूप म बन जही। तो ठीक है संगवारी हो, यदि जो समझाए के प्रयास करेंव, अगर समझ में आइस होही, चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, अउ घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा है, जब भी ये चैनल म मैं आप मन बर वीडियो अपलोड करहूँ, ओकर नोटिफिकेशन सबसे पहली आप मन ला मिल पाही, अउ आप मन वो वीडियो ला सबले पहली देख पाहू। तो संगवारी हो, साथ ही प्रयास करहूँ मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक, जिनकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय और ना ही वो मन कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, प्रयास करहूँ आपके माध्यम से और मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा ह निःशुल्क रूप से प्राप्त हो सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।